संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी सुबह के बज गए हावे 9 और ब्लॉग की शुरुआत मैं अभी करत हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। आज मैं पूजा भी नहीं करे हूँ, पूजा वूजा करे के बाद मिलत हूँ। और पूजा तो होगे संगवारी हो, और बाबू ह गे हावे आज पोलियो पिए बर, अपन दादी के साथ गे संगवारी हो। अभीच गिस हावे थोड़ा देर पहली। तो चलो आही फिर दिखाथों बाबू ला। और अभी नाश्ता में मैं ह देखथों का बनाहूँ, ढोकला बनाए के सोचत हूँ। चलो बने रहो वीडियो में। संगवारी हो, आज है पोलियो दिवस, तो बाबू ह तो सुबह से गे रिहिस हावे पोलियो पिए बर अपन दादी के साथ ना बेटा। नया नया कपड़ा पहना है आज, मतलब गया था कहीं घूमने। तो वहाँ गे रिहिस संगवारी, ओखर दादी लेके गे रिहिस हावे पोलियो पिलाए बर ना बेटा। मौसम म खराब होथे संगवारी हो फिर। तो ये पेड़ पौधा ल देखत हवे ना ले। चलो मैं भी खाना वाना बनाए बर फिर हूँ, पूड़ी बनाहूँ, थोड़ा टाइम हो जाही ना बेटा। जय कर दे कानू, हेलो कर दे बिट्टू। ये दे संगवारी हो, बनात हवो मैं पूड़ी। इतना बस अउ बचे संगवारी हो, बाकी ये दे बन गे हावे। अउ बेटू ह गे हावे अभी अपन परदादी के घर, मतलब यही है संगवारी हो, सब घर चिपके हेवे, वहीं गे हावे। फिर दीदी लेके गे हे ओला। मोर इति लास्ट बनत हेवे पूड़ी है, बस ये चार ठो बस अउ बचे हे। गर्मी बहुत ज़्यादा लगा संगवारी हो, यही नाम से जल्दी जल्दी बनात हवो। और अभी टाइम 6 बज गे हावे, 5:30 बजे से भिड़े हूँ मैं हा। गर्मी लगा संगवारी हो एकदम ज़्यादा, बहुत ज़्यादा गर्मी भी हावे, लेकिन कैसे करबे, बनाए ल पड़ही करके जल्दी बनात हूँ, नहीं तो अउ लेट से बनाते हो ना तो टाइम भी हो जातिस हे। और पतिदेव भी काम करत हे, थोड़ा से दुकान साइड लेगहूँ बोलत रहिसे, ज्वेलरी कलेक्शन, अगर जही तो फिर उधर भी जाए ला पड़ही। है नाम से जल्दी से अभी बनात हवो। बन गे संगवारी हो, बस अभी चावल बनाहूँ मैं हा, चावल बचे हे और आलू और चना की सब्जी बस वही बचे हे। तो चलो बने रहो वीडियो में। तो अभी बनत हे मोर चना आलू की सब्जी। बन गे संगवारी हो चावल पूड़ी बन गे हवे। वे ह देखो मोर कान्हू ला, ए कान्हू इधर देख तो। अरे वाह, अरे वाह, क्या देख रहे? ओए, माचिस ला देखा संगवारी हो, दे रखा है तेला। ना रे, सब्जी बस बचे संगवारी हो, बाकी बन गे खाना वाना हा। और बहुत ज़्यादा गर्मी लगत हेवे करके वीडियो शूट नहीं करत हूँ मैं हा। जरा पकड़े पकड़े खाना बनाबे तो वीडियो शूट नहीं होय मोर। ना कानू, कानू, आज तू पोलियो पिया ना बेटू? हाँ, खुश हो गया। राधे राधे, हेलो बोल दे, हेलो। संगवारी हो, ये दे बन गे मोर चना आलू की सब्जी, थोड़ा से सूखा भी निकाले हवो, टेस्टी टेस्टी। अब एला ढक देथों। हेलो संगवारी हो, तो आज के लिए बस इतना ही। मिलथों नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे। और मोर चैनल में नए आए हो तो लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर से कर दो। मोर बेटू बर एक लाइक जरूर करना। बाय।